पवन जी का शादी बलिया में हुआ है तो जीजा जी लगते हैं पवन जी, तो जीजा जी लगते हैं मेरे। का सच में पवन सिंह तीसरी शादी करल चाहत हमें? डिम्पल सिंह का अपनी जीजू पवन सिंह से शादी करी है। सब बात जाने खातिर वीडियो के लास्ट तक बनल रही। अगर आप लोगन चैनल के सब्सक्राइब ना कैले हो कि तो सब्सक्राइब कर ली अपना पावर स्टार पवन सिंह के बारे में न्यूज पावे खातिर। तो का हाल बा रउआ लोगन के? ठीक बानी नु? एकदम मस्त। पवन सिंह और ज्योति सिंह के डिवोर्स अभी तक ना भइल बा, लेकिन काफी लोग ई वीडियो बना देने कि पवन सिंह आपन तीसरी शादी करल चाहता। कुछ लोग के तो ई कहनाम बा कि डिम्पल सिंह पवन सिंह से शादी करे के राजी हो गइल बानी। आप लोगन के जानकारी के लिए बता दी कि ई बिल्कुल फेक बा कि पवन सिंह आपन तीसरी शादी करल चाहता। डिम्पल ई कहानी कि पवन सिंह जी की शादी बलिया में भइल बा, तो यह नाते उ हमार जीजा हमें, ना कि उ शादी करे के कहानी। पवन जी का शादी बलिया में हुआ है तो जीजा जी लगते हैं पवन जी, तो जीजा जी लगते हैं मेरे। आप लोगन के का राय बा कमेंट करके जरूर बताएं। मिली था नेक्स्ट वीडियो में।